कहिके। कोन जनी ये टूरी मन काकर घर जाके खेलत हे, काकर घर नहीं। अब एमन ला मैं कहाँ खोजों कथों? अरे ये चंपा चमेली वो। लाली लाली तोरी लाली चुनरिया, लाली लाली तोरी लाली चुनरिया, माता मैं तोला मनाहूँ। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठे माता। पाँव परत गा। खुशी रह बेटी। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटी। कस हो, तुमन कहाँ गे रहेव? हमन तो कचरा फेंके ल गे रहेन गा। कचरा फेंके ल गे रहेव? हाँ। त एक एक घंटा कचरा फेंके ल जाहू? आई वीणा खेलत रहेन ना या। त? मैं तुमन ला कहे रहेंव, देखो बेटी हो, अंगना दुवार ला लीप डारहू कहिके, यहाँ कचरा के मारे भर गे, कब लीपहू तुमन हो? आई, त काली लीपे हन ना बहिनी। हाँ या। अच्छा, हाँ। काली तो लीपे हन या बहिनी, काली खास के नहीं खास? आई खा हन ना। आज नहीं लगे रांधे बांधे। आई काबर गा? त काली खाहू। त तहूँ मत खाबे। ए! कते अपन घर सियान वइसने कते हो। त कते? ए, अपन घर लइका ले खात होही। देख, हाथ में उठी पड़ गई। बाते बात लेथे मन ह। एती आ, एती आ। मैं हा तोला नानचुन हे कहिके कहींच नहीं करों मैं। नहीं ते का दिन का तो ठेंगा दूहूँ मैं बतात हूँ। हमर नानी घर चल जाबो मार बेटी। आओ, जा तो नानी घर भरे खाबे। तेरे कहा के नहीं तो। तुमन झउहा धरो दूनों बहिनी, अउ एक एक झउहा गोबर लाव, अउ मोर आते तक के दुवार लिपा के ओके रहना चाहिए। हाय, चल जाबो कका। चल यार। अउ देखो, अपन रास्ता में जाना है, अपन रास्ता में आना है। काकरो संग झगड़ा नहीं होना, गिच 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 मत कर। चल जल्दी जाओ। अरे चल जा। देखे गा, हमर घर लइका मन कहाँ गे हे, कहाँ नहीं, कोई काम ला बताबे त सुनेच नहीं। कहाँ जाथे, कहाँ नहीं, एकर कोई अता पता नहीं रहे। घर में आबे त घर ह सुन्नच रथे। एक तो संगवारी हो, मोर लइका मन अइसन टाइप के लइका हे, एक तो हवे भैरा, अउ एक तो हवे लेड़गा, इकर कोई ठिकाना नहीं हे। खैर, कोई बात नहीं है, ये देवी भांचा ल पूछ के देखथों, काबर वहाँ ठेला में बैठे रथे। ये भांचा देवी। का जी? ये हमर घर टूरा मन ला देखेस का जी? भैरा अउ लेड़गा ल गा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वो मन तो अंडा दुकान में दौड़ दौड़ के अंडा दुकान जाय गा। हाँ? अंडा दुकान जाय दौड़ दौड़ के। ये कहाँ ले पैसा सपनाते हो ये मन ह जी? कोन जन भाई? हाँ, का बात दसरहा रहिस हे। जानत हे। हाँ। अंडा दुकान डहा देखे रहे ना? हाँ। ले खैर कोई बात नहीं भांचा, आवाज लगा के देखथों हमला। अरे ये चंदू हवस का रे। सुनी सुनी मोर मया पीरा के संगवारी रे। आजा रे राती, आजा रे, आजा रे। सुनी सुनी मोर मया पीरा के संगवारी रे। आजा रे राती, आजा रे, आजा रे, आजा रे राती, आजा रे, आजा रे। नर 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 नर। अरे चल रे, दादा बलात हे रे। काकर बबा मर गे भाई? दादा मरही। अरे हमर बाप ह बलात हे जी। मोला पैसा दे हे। कोन ह? अशोक देवहरी राणा। हाँ, हाँ। भाटापारा, 10 रुपया। 10 रुपया। चाय पीबे कहिके। चाय पीबे कहिके। त हमन चल दादा ल 10 रुपया देबो। चल, चल। चल भाई। नीम की डारली चिरैया बोले वो, रोवत जोही मोर गाँव। नीम की डारली चिरैया बोले वो, रोवत जोही मोर गाँव। ए, दादा गे। जय जय। ए, पाँव परत हँव। खुशी रहा। वाह रे भैरा, तोर आँखी थोरी दिखात होही, सोझ झपात हे ओकर ऊपर। कस रे, कहाँ गे रहेव रे? काला खाहूँ बे, काला खाहूँ। कहाँ गे रहेव कहाथे जी? अइसने लटकाथे, कनवा पादे त भैरा जोहारे। हाँ ना। कहाँ गे रहेव कथों जी? दादा। हाँ? हमर गाँव का मनात रहे? दसरहा जी। हाँ, दसरहा। हाँ, हाँ, हाँ। उ डहन गे रहेन। हाँ। तहाने। कइसे होइस रे? कृष्णा बाबा हा। हाँ, हाँ, हाँ। चलो रे, हाँ। राख माटी जर गे। हाँ। तेला ठंडा करे लेगे रिहिस हमला। काकर राख माटी? वाह, एहे के, हाँ, एहे के दादा। कोन हे रे? हाँ, एहे के गा, रावण के गा। अच्छा। त सुनत हो बेटा हो? हाँ। आज हमर गांव में बासी तिहार हे। हाँ। है नी? बासी खाबो? हाँ, बासी खाबो, बासी खाबो। बासी तिहार हे। हाँ। त मैं ये कहत रहेंव बेटा। हाँ। तुमन हा गोबर ला रतेव अउ दुवार ला लिपे रतेव, वइसे कहिके। जाएच ले लगही गा। जा, झउहा ला बर जा रे। ये काला खोजथे हर। कहाँ हे गउहा रे? अभी तो मरी जबे ते हैं अभी। दादा हा झउहा मंगाथे, त ये हा गउहा खोजत हे। ये दादा, ये दे मिल गे गा। मिल गे? हाँ। त एक काम करो बेटा। अउ दादा। काय रे? दादा। काय जी? तो तोर बिहाव होगे? वाह, कइसे उटपुटांग शब्द करथे टुरा हा कथों। अरे मोर बिहाव होय तब तो तुम आहो करे। काला खा हो कथे? कान के तू, कान ह चिथा जही अभी। उल्टा पुल्टा सुनात रही। कइसे कइसे गोठियाथे टुरा रे? कहाँ बिहाव होय कथस? हैं? काकर बिहाव होय कथस? काकर बिहाव होय? वाह। छे देथो त नींद पर जाही। तोर? अरे मोर बिहाव होय तब तुम आहो। ओ, अउ दादा? हाँ? तोर बिहाव काकर सन होय जी? हात रे भैया, भैरा छे टुरा गाँव की। अरे तोर दाई सन जी। वहाँ ते काकर बाई सन। अरे तोर दाई सन रे भैया। मोर? का जी? त ओइसन में हमरो बिहाव कर। हाँ? काकर सन रे? तोर दाई सन। तोर दाई। अच्छा जमा हे टुरा मन। अरे मोर दाई तो ऊपर चले गे रे। आय? मोर दाई ऊपर चले गे। त जिहाद चलाथे। जिहाद। देख, तन तक गोठियात रहो। ए, गजा। एक काम करो बेटा हो। हाँ, हाँ। तुम जाओ गोबर बा। हाँ। अउ जल्दी गोबर लाहू। हाँ, हाँ, अउ दादा। देखो बेटा। हाँ, हाँ। जाए जात हो। हाँ। काकरो सन झगड़ा लड़ाई बिल्कुल नहीं करना है। नहीं करन, नहीं करन दादा। हाँ। चल। गोबर धरहू अउ घर आहू, हैं? हाँ, हाँ। चल रे भाई, चल रे, चल रे, चल रे। संगवारी रे, तोला झुलना झुलाहूं अमा के डार मा। संगवारी रे, तोला झुलना झुलाहूं अमा के डार मा। मंझनिया तरिया पार मा आबे, मंझनिया तरिया पार मा आबे, बइठे रहूं इंतजार मा, इंतजार मा। झुलना झुलाहूं अमा के डार मा। संगवारी रे, तोला झुलना झुलाहूं अमा के डार मा। ए भाई, ये दे आ गेन, कहाँ आ गेन? खेत खार डहा, डोंगरी डहा, है नी? त अभी सब वहाँ दे गरवा नी ढीले हे रे, सब यहाँ दे नाचा देखत हे। त गरवा ह त कोठा म होही रे। त चल, हम मन इकरे मन से नाचा देखथन। बइठ डोकरा। अरे दामेश्वरी। का या? अरे ते कहाँ जात हस या? मोला कथस या? हाँ। मोर बाबू ह तो गोबर बिने ल जाबे अइसे कहे रिहिस त गोबर बिने ल जात हों या। अरे हमू मन तो जात हन ता। चलन ते संघरा जाबो। त कदे डहन जाबो? कदी डहन जाबो कथस? ए डहन जातेन का डिपरा पारा? अई चल या। चल या। चल। होय, होय। अई यहाँ ताय बर आ गेन या, एको ठन गरवा नी दिखत या। गरवा नी दिखे कथस? त? वहाँ ते दो ठन बछरू आथे या। अई वहाँ दू ठन बछरू आथे कथस। अतरी कुसुन गोबर ला दिही, मार हमर बड़े जन दुवार हे, त पुर जही या। अई हाँ गा, तुहर तो मार बड़े जन दुवार हे। चल ना, बइठ के देखबो, अई तहन बीनबो। अई चल या। चल या। ए, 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 भैरा रे। ए, ए, भाई रे। ए, ए, भैरा रे। अतिक जान के चिल्लात हों, भैरा रे, भैरा रे, कहा, वह देख एक से एक जीव जंतु आगे। बइला आगे, भैंसा आगे, गाय आगे, वह भैंसी तको आए। अब भैंसी वह चिखला म बइठ गे रे। अब कइसे करबो रे? एक काम कर, चल झउहा ल मड़ाथन ओकर पसु डहर, दिही तहन धर के जाबो। गोबर दे। कस रे, तोर कहीं लागथे नइ लागे टुरा, हैं? जानो मानो हमला गरवा समझ के पिछुड़ा झउहा टेकत हस। हाँ, अउ मैं हा तोला पानी तीर में बइठे हे केहेंव वो, आय? अउ ए पुसी ल देखे वो, तोला वो पड़िया पीला ए कहा। त ओकर बइठ के कइसे करत रहे हो? अयो, ओकर बइठ के रे? हाँ। हमन ना, हाँ। गरवा आही, हाँ। गोबर दिही, गोबर ला बिनबो अउ बिन के घर जाबो कहिके बइठे रहे। वाह। ता? अकेला आया हे, दुकेला आया हे? अई हमन चार झन आ रे। चार झन? ता? कहाँ हे वो, कहाँ हे? बाहर था रे। वाह, अरे भैरा, अरे वहाँ पाछू डहन ला देखना रे, कोन आहे? वहाँ दे पाछू डहन। वाह रे अंधरा, ये पाछू ल देख कथों, ते हमर पाछू ल देख। वहाँ टूरी रे, टूरी रे, टूरी। वाह, क्या आइटम भाई। बड़ा के गोबर डहन आके मार गारी खवाबे। सुन ना भाई, मैं बोलों का? काला खोलबे भाई? अरे यार, मैं गोठियाओं का, पूछों का? पूछ रे, पूछ रे। अउ नी बताइस साले मन ला चारों झन ला नंगा ढूंस रे। अइसे? ते लुका रे भाई, ते इका बइठ के रह, मैं अभी बोला। ए, ए वो। का होगे रे? काबर बुला? हाय, कइसे मोर ठंडा ठंडा लगत रिहिस का? तोला नी बला हूँ महतारी। त तोला महतारी सही दिखथों रे, त कोन ला बुलास रे? वाह, हाँ, हम तो ए चितर का बला। अरे रे। का? ले भेजा तो। ए टुरी! का टुरा? क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहा? मैं खुंदी डारहूँ एला। वाह रे, वाह रे टुरा, ना एकर कान में ठिकाना, ना एकर आँखी कान में ठिकाना। बखरी डहा जाहूँ तहन कइसे करूँ? सेमी टोरबो रे। वाह। सेमी के नार हे, अभी बन ढंग से ढेकरा में चघे नहीं हे, त ओकर पाना ल चघलबे। ए वो। ए, जाना या बुलात हे। बुला ना वो। का होगे रे, काबर चिल्लात हस? तोरी जांग चुप भर। रे। सुन ना वो। काय रे? तोर हो गए वो? का हरी? तोर बिहाव वो? नहीं होही। त चल ना करबो। कले रे। बिहाव ला। नहीं करा रे। नी करस? त? त तोर के साल चलत? मोला त अभी 16 चलत हे रे। कऊ? त? वाह, अभी टूरी ला 16 साल चलत हे रे भैरा, अभी टूरी एकदम केवची हे रे। हाँ, जुरही त बिहाव करबे रे। ए, सुन ना वो। काय रे? अभी तोला 16 साल चलत हे। हाँ। 18 साल होए तोला 2 साल बाँचे हे। त रे? अउ मोला 21 साल होए 2-3 दिन बाँचे हे। भाई। ओए। एक कन माखुर देते यार। का बताओं, तइसे लग जाथे। मोर बातचीत ह उरके नहीं हे, अउ ए ह चूना माखुर में भुलवात। त चुप्पे रह, मैं रमंज के खवाहूँ तोला। सुन ना वो। काय रे? त तेहा 2 साल ले बइठ के रबे। हाँ। अउ मैं 2-3 दिन ले बइठ के रहूँ। त रे? त ओतिक दिन ले कइसे करबो? कइसे करबो रे? मैं एक काम सोचे हूँ। का काम? तेहा मोर नंबर ला धर के ते लेग जा। हाँ। अउ तोर नंबर ला धर के मैं लेग जाथों। अई, तहन कइसे होही रे? आय? कइसे होही? ते तुहर घर रबे। हाँ। अउ मैं हमर घर रहूँ। हाँ। जे खा के। कइसे? ते कतरी लोढ़बे। हाँ। अउ मैं चद्दर ला ओढ़हूँ। तहन रे? तहन कतरी चद्दर के तरी में टुर्रु फुसुर, टुर्रु फुसुर गोठियाएंगे। अरे, तोर सकल ला कभू आईना म देखेस रे? कइसे दिखथस रे, कुकुर मुंह के? तोर दाई ला। का कबे रे? का कबे मोर दाई ला? तोर दाई मैं सास कहूँ। चुप रे, बेंदरा मुंह के, देवारा सन दिखत नंबर मांगत। जा, तोर नाक में सुसु निंग जाए। तोरे नाक में निंग जाए। ए भाई, मोर वाले पोंक दिस। अब मैं फोड़थों रे। जा फोड़ भाई। आई मोला बुलाथे हो? काय झाला रे? काय बोललास? काय झाला रे? का किस रे? आय? का किस? ओह मराठी में काय बलोलस, काय झाला कहा जी? ता एल बता लइका झाला कहिके। ता वो टूरी लइका हे, झाला हे, तेला बन ढंग से पूछना रे भैरा। तोला नी बोला हम मौसी। कोन ला मौसी केस रे? तोर मौसी असन दिखथों का? अउ का बनत रे, बजरंग बली बनत रे। तोला नी बोला हूँ। त का बना? कोन ला बोला हस? अई नानचुन रे। ए तोला बलात हे। अचक जा मोर मुड़ी में। का होगे रे, काबर चिल्लावत हस? वो पाछू ल देख ना रे। का होगे, काबर चिल्लात हस? काबर बलाहूं भाई? वाह। मैं तान के धुंध चिता जाई अभी। काबर बलाहस तेला मैं जानहूं। अरे कहीं गोठिया ना जी। कहीं कुछ गोठिया, कहीं पूछ ना रे, बिहाव होइस नहीं। मैं तो हंसिया नहीं धरे, का मैं पूछूं? तरवा चटक जाही अभी। अरे गोठिया ना रे। अउ तोर होगे तसने होगे उ। अई का हे? का हरे कथे? ते हाँ, मोला ते बेहोश करबे रे। अरे पूछ ना रे, का हा कहाथे रे? तो तोर बिहाव हो? अई मोर बिहाव कथस? हाँ? मोर अभी बिहाव नहीं होए। अउ लोग लइका? तो शरम नहीं? मोर बिहाव नहीं होए कहत, कहाँ लोग लइका हे टुरा? हव जी। त का मैं हा जानहूं रे? त हमर मौसी कइसे आगे रिहिस? हमर मौसी कब के उढ़रिया अनजात भागे हे, जात सा कब के हे, ते बात ला उगड़थस, मैं स्वाति मारू करिया दी। जा पूछ भाई, पूछ भाई, पूछ भाई। त तोर दाई बिहाव करही का वो? कइसे गोठियाथस रे? मोर दाई का बिहाव करही रे? एकर दाई नहीं करे कथे यार। मैं का बताऊं तइसे लाग गे। अरे टूरी ल पूछ ना रे, ओ टूरी के दाई के बिहाव हो हे, त ये बिचारी दुनिया ल देखत हे। मैं तान दूं, ओ टूरी ल पूछ, टूरी ल पूछ। तोर वो तोर। अई मोला कथस? हाँ? मोर त अभी उमर नहीं होए। भाई। ओए। उमा नाम हे कथे, उमा, उमा। मैं का बताऊं तइसे लाग गे। अरे, ए टूरी के अभी उमर नहीं होए कहाथे, त ये हवा उमा नाम हे, उमा नाम। उमर नहीं होए, त एक काम कर, बोल, डायरेक्ट बोल। डायरेक्ट वाले? डायरेक्ट बोल। ते घुच रे। ए टूरी। काय टूरा? तैं मोर हथौड़ी टूरी, मैं तोर खीला न रे। हाँ। तैं मोर बड़ा पुड़ी, मैं तोर चीला न रे। हाँ। तैं मोर मुसवा टूरी, मैं तोर बीला न रे। हाँ। अउ बिहाव होही तहन फोरबो अब्बड़ अकन पीला न रे। मार रंग रंग के गोठियावत हस। अउ मैं ठोमा ठोमा बनहूं मोसा न रे। हाँ, उड़न बन जाबे। चल बहिनी, घर मन के चक्कर में रबो त गरवा घलो भगा दियो, गोबर में गोबर नहीं मिली। ए टूरी! ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, हे, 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 हे। काबर? नहीं ते मोला एक आँखी मोला मार। ए, रोगहा पैरा भूसा ल मुंह में खुसेर। ए जहुरिया ला संगवारी। वहां ते देख। काय रे? वहां ते हो। कहाँ रे? उई दू दे। कते करा? बर पेड़ में भैंसा चघे देख, उई दू दे। कहाँ रे? नहीं दिखे दई मोला तो। वो दे वो। कते करा रे? उई दू दे। कहाँ हे रे? तोर आँखी नहीं दिखे? कते करा दई? उई दे। का बात दे भाई? मोला बता। हाँ। वो टूरी के दिमाग हे त नहीं हे? कइसे जी? कोई बर पेड़ में भैंसा चघ जही? हाँ। उही डाहन ला देखिस रे। हाँ। अभी मौका के तीन घाव पप्पी लेंव भाई। अभी कोई खैरी के मन देखे रहतिस नहीं, तो जब थुथरई थुथरे रहतिस, अभी सुने के चालू कर डार रहतिस। ओ वाले ल बोल रहे। कते वाले ल? वो एक झिन दू दू हवे। ते आओ। मोला कथे आया? का होगे रे? ते बिहाव करबे का? मोला कथस? हाँ? मैं त अभी पढ़ाई करत हों रे। भाई! ओए! कढ़ाई बेचत कथे, चाय गंजी मांग ना यार, चाय गंजी यार। ए भाई, मोर बर केस के बदला एक दर्जन कोपला जा, मांग ले फट। पढ़ाई करत का अत्ता? काला कथे हो? फर्स्ट ईयर करत हों। कते करा फट गे रे? फर्स्ट ईयर रे, 12वीं के बाद 13वीं ल कथे दई। वहाँ 13वीं कथे रे। तब बुढ़ात जाबे वो। नहीं बुढ़ांव, कतको झन ले गई हे। गऊ। त। ए, मइके म टूरी, भारी टूरी कस खा जाबे, अपना म टूरी से खा जाबे, दिन दिन कस बासी हो। बोला। पैंट से आगे। तोर थोथना पैंट से आगे। काय? अउ बोनस लाहूं तेला कोन दिही बे? वाह। ते बोनस लेत रहे भाई। अब मैं बोनस ले डरे हों। हाँ। अउ अंपायर कहाँ मर गे साले का। रेहरा, ये दे गोबर के गोबर, झउहा तक ला नी बचाइस टूरी मन ह। चल रे, चल रे, चल रे, ददा देखत होही घाट। हैं? घाट देखत होही। चल भाई। चल, चल, चल। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। दादा, दादा। काय रे? दादा गा। काय बता रे? दादा गा। ओ बाबा, बाबा। मारबे के बचाबे ते हा एला रे। दादा गा। काय जी? गोबर ह टूरी लेगे। गोबर ह टूरी लेगे। टूरी मन ह गोबर ला लेगिस होही, अइसे नइ कहय। हाँ, ओसने लेगिस हे। त ओमन मैं ओकरे सेती तोर संग नी जाओं यार। काबर जी? अउ सब बात ला बतात हस। कइसे जी? अउ टूरी ल बोजे हों तेला त नी बतात। वाह रे भैरा, ये मन टूरी मन ला बोजे ल गे रिहिसे, अउ ये मन ला मैं गोबर मा भेजे हों। वाह रे बुद्धिमान हो। कस रे, तुंहर से तो ना कुछ भी काम बताबे ते ह नी हो। दादा। काय जी? हम शादी करूंगी। वाह। हाँ। अउ मैं भी बिहाव करूंगी। या। त का टूरी सपड़ा डरे रे? वो खोजनी पड़ेंगी। अरे खोजबो तभेच मिलही। तब कोई बात नहीं है बेटा। हाँ। अब अइसे भी तो तुमन हा जवान हो गे हो। हाँ। बर बिहाव करे के लायक जी। त जी। फेर टूरी त पता नहीं पाहर रे। तब पूछना। खैर कोई बात नहीं है बेटा। हाँ। मैं देवी ल पूछ के देखथों। हाँ। वो काबर ए गाँव ओ गाँव जात रथे। हाँ। पता पा होही त वही बता सकथे। हाँ, हाँ, हाँ। जल्दी पूछ दादा। ये देवी भांचा। काय जी मामा? तोर पता में कोई ना टूरी हे का जी? कइसन टूरी जी, कइसन वाला? मोर बइसन वाले चल जाही। अउ ये टूरा बा। त मैं हा अइसन ला लेके ओकर बा का मैं गोरसी डारहूँ रे। का हे? अइसन मन ला लेगबे त भागे उड़े के डर नी रहे। वाह, यही सब बना। ये सुनत हस भांचा? हाँ जी। तहूँ अलकरहा अजीब टाइप के बताथस जी। मोर टूराच मन के लइक गोठियाथस ते, एक तो ये मन अइसने बेलबेलहा हवे। बात अइसन हे भांचा। हाँ। कोई डहन कुंवारी लड़की पता पा हस का कथों जी? हाँ, हावे ना जी कुंवारी टूरी जी। कोन गाँव में जी? संबलपुर में हे। संबलपुर में? हाँ। अरे, त काकर घर हे? राधू कोर्राम। राधू? कोर्राम। कोर्राम। हाँ। चल ठीक हे भांचा, त ओकर घर कत करा हे जी? अउ चौक में जाहू, पूछू नहीं जी। हाँ, हाँ, ले ठीक हे त। हाँ, हाँ। रे! ओए! चलो रे। मिल गे। टूरी पता चल गे। गो। हाँ। त चलो, त चलो, देरी नहीं करना। चलो। चलो, चलो। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। मन मोहि डारे, मन मोहि डारे, मन मोहि डारे, ओ तन ला घुरोई डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला। ये दे, इही गांव हरे। इही गांव हरे गा। हव, अब बीच चौक में के हे, मतलब ये सीधा घर वाले होही। हाँ। त एक काम कर तो बाबू। हाँ। ते आवाज लगा, कोन हे ते? ए, चल, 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 आवाज लगा, फट ले। चिल्लाहूं? हाँ, जल्दी निकलही। ओ, इकर घर दरवाजा लगे हे त। ए, भीतरी डहन होही ना यार। चिल्लाओं? हाँ। दरवाजा खोलो बे। यार, देखो राय ले नहीं। अरे, स्लो मोशन से चिल्ला न जी, आराम से जी। आराम से? त जी। दरवाजा खोलो न दादा। अरे चिल्लैया, हमें बने चिल्लाही कहाथों, त वो दरवाजा खोलो न। अरे थोड़ा अपने नहीं सुनही हे। बने सुर से चिल्ला। जोर से। त जी। दरवाजा खोल कुत्ते। सब पागल हे रे, अरे। दादा, मैं चिल्ला। मार खवा डरे ते चिल्ला। ए, सगा पारा कोनो घा हावो गा? अरे कोनो जी? हाँ, आओ ना गा, अरे बहिरी रहा जी। अरे आथों, आथों। ले जल्दी आओ। देखो गा, एक तो हमर दरवाजा नया नया हे अभी। हाँ, हाँ। काबर स्प्रिंग वाला दरवाजा हे। हाँ, हाँ। थोड़ा दूरिहा घुच के रहू ना। हाँ, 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 हाँ। ले मैं दरवाजा ला खोलथों। हाँ, हाँ, हाँ। हाय। कहाँ भागथस ते ह रे? वाह, अभी चुम्बक में चिपक गे रेहेंव। ओकर खिटपाट में चुम्बक हे। चुम्बक रही रे। वो सगा आगे जा। आगे। जोहार ले सगा, जोहार ले। वाह, जोहार ले, जोहार ले, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। अउ बइठे तीन चार ठन हमला पीढ़ा देव। देखे, ये ह पीढ़ा मांगे बर आए। अरे, हमर का पीढ़ा उढ़ा नहीं हे, कुर्सी हे, कुर्सी। त कइसे आहो जी? रेंगत। बड़ा विचित्र हे भाई। अरे, रेंगत आहो त जानत हों गा, कइसन ढंग के आहो, का काम लेके आहो कथों? इकर घर पता मिलिस न जी। हाँ। दू ठन पोई हे कही। त का हमन चिरई चुरगुन की कुकरी मुकरी खोजत, मारी डारहूँ, ए पूरा बिचका दी हे, पूरा इंते के तंते कर दी। अब वइसन नो हे जा, अब बता गा, बता गा, बता गा। सुनत हस सगा? हाँ। अब हमला पूछथस रे भाई, हमन ह गरवा खोजे या तार रे सगा। हमर गरवा कब के गंवा हे भी? ये दादा, हम का बल्ला हन, वहाँ गरु गाय खोजत। कइसे? सुनत हस सगा? हाँ भाई। मोला ते साफ साफ बताबे ना, तब मोला समझ में सगा। सुनत हस सगा, बात अइसन हे जी। हाँ। ये गांव वो गांव हमन ह गिंजरत आत हन सगा। अइसे? हाँ, त आजकल कहावत में कहे हे, टूरी खोजई ला गरवा खोजई, अइसे कह के मैं ह तोर करा गरवा खोजई कही परेंव सगा। अच्छा, मतलब तुमन लड़की के पता मा हो? हाँ सगा। हाँ, लड़की तो हवे सगा, लेकिन अभी लइका मन कोन जानी कते रहन गे ते। ले मैं बलाहूँ, लेकिन एक बात हे। हाँ। तुमन ह आय बताओ, त हाँ। लड़का मन ला लाहो जी? अरे संग में धर के लाहो सगा। अरे, त कहाँ हे लड़का मन जी? ये दे लइका मन ताय जी। अरे ये मन हरे? हाँ, दूनों झन हरे। ले ठीक हे। ये लइका मन ला देखथों, त एकदम फटे पुराना पहिन के आहे दादा। फेर का करबे, आजकल में मड़ई लड़ई में देखथों, ते कई झन मन फटहा घलोक पहिने थे, काबर आजकल फैशन के जमाना हे। अब ये लइका मन हा कोंदा हे, का भैरा हे, का लेड़गा हे, सुनथे कि नहीं सुने, एला पूछना बहुत जरूरी हे। तेकर ले कतिक कतिक पढ़े हे, तहू मन ला पूछ लूँ। अरे ए बाबू, एती आ, एती आ। का नाम हे तोर जी? का नाम हे तोर कथों? मोर का नाम हे रे? अरे, वइसन कहूँ ते तो हमला इंचिल कुदा दी, लेड़गा कहूँ ते रे। दूसरा नाम बताथों ना। सगा। हाँ। मेरा नाम है सन्नी देओल, सन्नी देओल। तोर नाम सन्नी देओल? सन्नी देओल। बाप रे। ले ठीक हे, ठीक हे, ठीक हे। अउ जे ये। ए, तोला बला, तोला बला। तोर का नाम हे जी? तोला बलात। नाम पूछा, नाम, नाम, नाम। नाम? हाँ, नाम। ओ, ते का नाम बताया? सन्नी देओल। मोर नाम भय। नहीं दिही रे टूरा, दूसरा बता रे, दूसरा रे। आप उनका नाम बॉबी देओल। बाप रे, तोर नाम बॉबी देओल। हाँ। अउ ओकर सन्नी देओल। हाँ। त एकर बाप के का नाम होही? धर्मेंद्र। वाह, अउ हमर दादा के अमरीश पुरी। कोई बात नहीं, अउ कतिक पढ़े हे, कतिक पढ़े, तहू ल पूछना जरूरी हे। अरे, ए जी, ए जी। ओए। अरे, अउ का पढ़े हस जी? आय? का पढ़े हस? तोला बलात हे। का पढ़े हो कथों जी? पढ़े वाला, पढ़े वाला। पढ़े? हाँ, पढ़े वाला। ते मोर पढ़ई म मत जा। अच्छा। नंगत पढ़े हों। हाँ, हाँ। कस के पढ़े हों। अलकरहच पढ़े हों न रे। हाँ। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। हटा के पांचवी में फाइनल कर देंव। तुंहर गांव के स्कूल में हे गा पांचवी फाइनल? मैं का बतावंव तइसे लग जथे। ले कोई बात नहीं। ए बाबू, ओए। ते आ। अउ ते कतिक पढ़े जी? हैं? कतिक पढ़े? मैं तो रोज के पढ़े। अच्छा। रात दिन पढ़े। हाँ, त ये जादा पढ़े होही। हाँ, हाँ, हाँ। मोर पीट पीट के भेजे। अच्छा। मोर दिमाग खराब हो गे। हाँ, हाँ। मैं आंगनबाड़ी के ऊपर गेबेच नहीं करे। मर गे दादा, एला मैं बड़ेच पढ़े होही कथों। ए आंगनबाड़ी के ऊपर गेबे नहीं करे हों कथे। लेकिन कोई बात नहीं, आजकल लोग लइका के मन दिल। मोर लइका मन ला बलाहूँ, अगर ये मोला पसंद कर रही, त ठीक हे। ये सगा, हाँ। ले मैं मोर लइका मन ला बलाथों, तुमन आराम करो। हाँ, ले रे भाई, बला। यहू टूरी मन हे, कतरा चल देथे, कोन जाने। ये चंपा चमेली। अरे चमेली। का होगे गा? काबर चिल्लावत हस? कहाँ गे रहे तुमन हो? कहाँ गे रहे? पानी भरे ल गे रहे। अरे, हमर घर सगा आहे, सगा। सगा आहे? हाँ। अई, नानी मन आहे का गा दसरा देखे ला? वाह रे, नानी वाले, कभू जिंदगी में नहीं आती का नाम ला लेथस ते, हाँ। त कोन आही? अरे, हमर घर नवा सगा आहे, तुमन ला देखे बर हो। अई, हमन ला देखे ला? हाँ, सुनत हे बेटी? हाँ। अब एक झन टूरी कहाँ हे वो? वो भीतरी ना हावे। ए, चल आ मोर सन, आओ, सगा आहे हमर घर। ए, अरे, ए! कभू लड़की देखे कि नहीं देखे जिंदगी में, का कथों मैं। ये सगा बइठे हे, दे पापा ले नोनी हो सगा के। त सुनत हस सगा, ये ह मोर बड़े लड़की हे। हाँ, हाँ। अउ ये ह मोर छोटे लड़की हे। ले का होइस रे भाई, बढ़िया छावे। हाँ, हाँ। त ले ठीक हे, ले बइठो तुमन। आओ। ये चंपा चमेली। हाँ। देखो बेटी हो, वो लइका मन हा वो पार बइठे हे, त तुमन दूनों बहिनी लोटा म पानी धर लूहू, अउ पाँव पर लूहू, अउ सगा मन कइसन हे ना, ओला तुमन देख लूहू बेटी, अउ देख के आके मोर करा बताना। हाँ। ए, ए, ए भैरा, वहाँ टूरी मन आत रे, टूरी मन आत हे। ले, ए, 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 ले, अउ डोकरा मन सही बांधे। ए, ले रे, ले। अइसने तोर पसंद करी। चल, अइसे, ये धरे चल। हाँ, बोरो प्लस। लगाना सामान ना। वो, मैं धरे हँव यार, मैं पूरा व्यवस्था, मैं पोड़ा धरे, पोड़ा, पोड़ा। ए। ना ने ना, ना रे ना, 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 ना रे ना। जब होंडा में चढ़ के चले हे महादेव, गौरी करे बर बिहाव। जब जोगनी परेतिन ट्रैक्टर में आए। ए, ए रे, अउ लुबुट्टुक धरिस रे। लुबुट्टुक रे। मैं धरे हँव जी, लुबुट्टुक। आए, मैं डर्रा गे रहेंव रे। बैठ, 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 बैठ। अउ मैं वहाँ कइसे बुलुक ले निकलथे? अउ तोर मुँह के ते करे रे। चल, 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 मोला सिमरा रे, मोला। चल ले। मोला संग देबे माता आवत जावत ले, तोर मया के मारे आवत जावत। अब लिपस्टिक लगात भाई, वाह। अंधरा वहाँ पेट में मारथे। हो गए भाई, हो गए, हो गए। हो गए। उधर ए, जरिया। दूरी मनाथे। अया, कइसे दिखथे का? करा भूतवा परेत असन काला चुपट रे। कइसे दिखथे? अरे, अभी तो लइका मन ह बने रिहिसे हो। तुमन बने देखेव कि नहीं देखेव? देखेन गा, जा देख वहाँ दे। ये लइका मन काबर मजाक करत होही कथों। बढ़िया मैं मोर लइका में जा बेटी हो देखहूँ कहिके। ये मन मजाक करथे, एक काम करो, तुमन इही करा खड़े रहा भला, मैं देख के आथों। हिया, ये मन हा बखरी कोती अंधियार हे, लाइट गोरिस हे, दुआर पानी गिरिस होही, घुरुवा म झपा गे दादा। सबो राखे राख दिखत हे। पोंछ रे, पोंछ रे। ए, एती आव, एती आव। हाँ। ये लंबू हे ना, ये दे। ए हाँ। हाँ, ऊंचा वाले। हाँ। वो हा बड़े। त ते बड़े हस, त तोला बड़े पसंद हे। पसंद हे गा? मोला बिल्कुल नहीं हे। काबर जी? बिहने कहन चाय तक बर नहीं पूछत। वो, ते काबर टेंशन लेथे दादा? कोई बात ला फाइनल कर दिस, चाय के चाय, तोला अदरक ला पूरा चघलत रहे। सुन तो चमेली, यो हा, वो छोटे, अउ ते छोटे, तो तोला पसंद हे? पसंद हे ना। चल जाओ। ये सगा। हाँ सगा। अब मोर लइका मन तो लइका मन ला पसंद कर डरिस। हाँ रे भाई। अब ओ मन ला पसंद आगे, त महू ला पसंद आगे सगा। ए, बने अच्छा सगा। त तोर लड़का मन ला पूछ ले, मोर लइका मन ला पसंद करिस कि नहीं करिस। सही बात हे सगा, मोरो लइका मन ला पूछ लेथों। ए रे, ए चंदू। ओए। ए डहार बाबू। हाँ दादा। ता, कस रे? हाँ। टूरी मन पसंद आइस रे? हाँ। पसंद आइस? त का? हाँ, कतेल पसंद करत रे? केते वाले ल करे? हाँ, मैं हाँ वो बड़े वाले ला। ऊंच वाले ला? हाँ, ऊंचा वाले ला। हाँ, बने करे बेटा, बने करे, बने करे। काबर? हाँ। ये जो ऊंच हे नहीं, हाँ। त वो ह छोटे। अरे। अउ ते हरा छोटे। हाँ, मैं छोटे। हाँ, अउ जो ठेमनी रहिसे नहीं, हाँ। वो हरे बड़े। वो बड़े। हाँ, त ये भैरा होगे बड़े। बड़े भैरा होगे। हाँ। अउ त वो नानचुक हे त कइसे बड़े होगे? ओला पोलियो नहीं पिए सोई का? पोलियो नहीं पिए। अरे बाबू, ये भगवान के देन हरे, अब बढ़े नहीं सकी त का करी बिचारी? हाँ, ले बात ला आगे बढ़ाता। हाँ, भैरा ल पूछना रे। हैं? ते केते वाले ल पसंद करे रे? अउ ते हा? वाह, मैं बड़े वाले ला। चल, जितना बचे हे ते मोर। वाह रे भैरा, का उहाँ कोरी खेरखा हवे? जतिक बचे हे ते मोर कथे। के झने? दू ठा, दू ठा। चल बे, दूनों झन ला मैं लेगहूँ के। त ते हा दोनों झन ला लेके का दौरी फांदबे रे? हैं? चल ले बैठो तुमन, मैं सगा से बात करथों। ये सगा। हाँ जी। सुनत हस सगा? हाँ। मोरू लइका मन ह तोर लइका मन ला पसंद कर डरिस हे भाई। अइसे? हाँ। तो ये बहुत बढ़िया के बात हे सगा। सही बात हे तो सगा। अपन ला ज्यादा टाइम नहीं करना हे। आओ। है नहीं? चट मक निपट बिहाव। हाँ सगा, आप कैसे? आप मन लड़का वाले हो। हाँ जी। बाजा आपे मन लगाहू। हाँ। मड़वा आपे मन गड़हू। गड़ियाबो। है नहीं? अउ तुम्हार सगा वगा होई तो हम नेट डरो भाई, थोड़ा जल्दी करो। ले हाव सगा। अरे, अरे, टूरा हो। चलाओ। अरे, चलाओ रे, आओ रे। हाँ, हाँ। बिहाव माड़ गे। बिहाव माड़ गे? दाजी। काकर मुहाटी माड़ी? काकर मुहाटी माड़ी? सगा कहाथे। हाँ। तत्काल बिहाव करना हे। तत्काल? हाँ, चट मंगनी पट बिहाव। वो, एक नंबर। त एक काम करो। हाँ। मैं हा तो तोर दीदी बांटो मन ला बतात रहे हंव, हाँ। बिहाव करत हन टूरा मन के। हाँ। हैं? त बाजा लगाए बर तुमन जाओ। हाँ। अउ तोर दीदी भांटो मन आही। हाँ, हाँ। है कि नहीं? हाँ। ले जाओ बाजा लगा के। चल भाई, चल रे। चल, चल, चल। जुल्म हो गे राम, नैना के मारे, जुल्म हो गे राम, नैना के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता। ये वो। आई काय हो? अरे त आज तो तोर मइके में हा सारा टूरा मन के मड़वा हे का हो? हाँ। अउ ते कइसे तैयारी नहीं करे हस? कइसे सुरता नहीं आही, आज हावे ताय। तोर नरा गरम रतिस ना, तैयार। वाह। क्या घबरा के? पूरा एकदम तैयारी हो गे हो। ते अब भीतरे में घुस रहे हस। कहाँ जात हो जी? तुमन काबर झगरा होत हो जी? वाह, त तुमन कहाँ जात हो? हमन तो तुंहर घर जात हन रे। वाह, पाँव परत जीजा। खुशी रह, रहो, खुशी रहो। पाँव परत जीजी। कइसे तो कहीं समझ आथत नहीं आय, कइसे गोठियाथस? पाँव परत हंव वो दीदी। त कस रे, भाई। कहाँ जात हो तुमन? हमन तो बाजा लगाए। बाजा लगाए बा? त आज ले बाजा नहीं लगा हो जी? वो बाजा वाले हाथ दूसरा का फंस गिरिस हे। अइसे? त तुमन रस्ता डहा चलो, घर त एक काम करो, तुम जल्दी जाओ बाजा लगाए बा, हाँ, हाँ। हमन घर डहा जाओ। हाँ, हाँ। चलो, चलो। चलो, चल। ए, कहाँ जात हो गा भैया ये दे, अहू टूरी मन आज ठौका जान आगे। अरे हमन हा बिहाव जात हन। आई बिहाव जात हो? हाँ, तोर भौजी के दाई। आई, हमू जाबो ना यार। या, वो घर में कोन रही तो? आई बता ना यार, हमन भी जाबो नहीं। तुमन घर में रहो, नोनी हो, मत जाओ। जान दे ना, का होही ते? काम बुता करे लगी ते का, बइठे रहबे ते का कर? त उहाँ तोर दाई घर नहीं होही काम करइया? आई, त तोर बहिनी मन जा कमाई का होते ही? तहूँ अच्छा लगथस, ये मन ला लेगबो कहथस। एकरे केहेंव तोला यार दिन के पहिली मोला भेज दे कहिके। वाह। आई, बने काम बुता करे रहते, जाही का होही? चलो, चलो। त बे, का जी? तोर खाली हे का जी? कहाँ जी? बाजा हे जी। बाजा हे जी। कब बजाहूँ जी बाजा? हाँ? कब बजाहूँ बाजा? आज बा, आज बा। अभी तुरंत। हाँ, खाली हे ना। खाली हे? हाँ। त कतिक दुहू लुहू? 15,000 दे दुहू। ओ, 15,000 नहीं देन यार। काबर जी? अब्बड़ महंगा होथे। हाँ, महंगा त लगा। 15,000 में 5,000 कम करो। हाँ। जय। हाँ। हाँ जी। 15,000 में 5,000 कम करो, राउंड फिगर में काट कुटी 20,000 देबो। अउ सुन ना भाई। हाँ। एडवांस 25,000 फोन पे मार दे। हमर ददा ला तो वहाँ सड़क साफ में ला दे, वहाँ दे 20, 20, 25, वहाँ 45, 15,000, वहाँ 60,000, पूरा बिहाव के पैसा ला इही मन ला दे देबो। नहीं, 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 नहीं। अउ एहे हावे जी तुम्हर बाजा में? का जी? ऐसे हाव, हावे ना। हावे? हाव। गौ? हाव। अइसन में हमला बजा के सुना भला। नानचुन ला धर ले हे अउ टिंगड़िस, टिंगड़िस, टिंगड़िस करत हे। भाई, बाजा बम हे, कम हे, फेर बम हे। चल। चल, एमा तैयार, वाह। अउ हदे मन कोन टूरी हे यार? वाह। ए, कोन हे ए, जीजू, जीजू? अरे, ए मन कोन हे? एमन ला नी चिन्हे हो रे? हाँ। इही मन तो मोर बहिनी हे रे। तोर बहिनी हे? त। बने हस बे। वाह। ते मोर बर जाबे का? तोर का नाम हे वो? अई मोला कथस, हाँ? मोर तो मोहनी नाम हे त। मोहनी नाम हे कथे? मोहनी नाम हे? अउ तोर वो? अई मोर तो बसंती नाम हे रे। ओ, ता नाच बसंती नाच अइसे। हाँ, नी लेगन भाई, नी लेगन। चलो चुलमाटी जाओ। चलो, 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 चलो। ले ना, कतेक धुरिहा हे तो दाई गाँव चुलमाटी लेगथे ते ह। इकर लेगथे। इकर हरे। चलो। चलो, झोंक माटी ला। चलो। ए, आगे का जी? हव। हमर घर पानी नहीं हे जी, पानी नहीं हे। अरे, ए, ले। वाह, हमर लोटा बड़ जोरदार हे जी। चलो, मड़वा उड़वा छाबो। ले हाँ भैया, हमर मड़वा छाबो। ए भाई, ए भाई, चल, ते बइठ तो पहिली। ले आगू बइठ यार। ए बड़े हस ना। नहीं, ते हने यार। मैं पहिली बइठूं। हाय। आरुग लेड़गा चटुरा मन हे एक ठक। ए भाटो। अरे का होगे रे? ए भाटो। अरे का होगे? मोर हरदी में आँखी निंगे गा। हे? हरदी में आँखी निंगी? तगा। अइसे बताथस लेड़गा लेड़गा। एक तो कउने काल में तुंहर बर लड़की मिल गे तेला संवराव रे, जइसने पाना वइसने बात करत हो। चल बैठ, चल बैठ, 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 बैठ। मैं आज के बाद मर जाहूं, फेर बिहाव नइ करंव। काबर जी? कोन साती म चघ के तेल हरदी लगा। वो। मैं सफोड़ हा तेल हरदी चघात रहेंव त। चलो न वो, नचाओ ना चलो वो। नचवाओ। आई काय हो? हेलो। आई तोर भाई के बिहाव में आता दोहा नइ पारबो नहीं। आई तले नाचो ना तया। मुनगा फरे हे सुनता बेटा, पूरी फरे गठिया, पूरी फरे गठिया। कस के बाजा बजाबे बजनिया। यहाँ कैसे बेंदरा से दई? बंद हो गे त तोर बाँचे छी। वो, ये बाजा वाले मन बेकार हे। अब मैं पारथों। ले ते पार भाई। हैं? हाँ। अउ न पटवा तीर के नंदिया भाजी। ए! पटवा तीर के नंदिया भाजी वाला, वइसा नइ कहा रे। नंदिया तीर के पटवा भाजी, पट, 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 पट करथे। नंदिया तीर के पटवा भाजी, पट, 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 पट। आई, ये दे अपन भाई मन के बिहाव में नइ नाचतिस या, बिहाव नाचे में रही। आई, त तुम्हाला का ए, टूरी नाचे नइ आय। हाँ ना। आई, कोला नाचे नइ आय। देवता चघे असन नाच। आई, त नाचबो नहीं। बाजा हो अपने बाजी त ना वो। ए, तू, ये चल मत नाच, से किस वाला जा, दीदी, किस वाला। ए, मला पाक नचवाय ल कहो। हाँ ना। चलो, पाम और भाई का जा। तोर भाई बिहाव में नाचत ओ, मैं पार मार भीतरी को नहीं घुस रहे हो। कते वाले पार हो? ले, उही वाले पार ना। उही वाले? हाँ, उही वाले, उही जात वाले। रहो जगन्नाथ संगी। हाँ। अउ आधा बीच में सेंक दिस। हूँ। कहाँ हूँप सेंकथे रे? ओ, वो हूँप, वो बेंदरा सेंकही कहीं आय। ओला हनुमान कथे जी। हनुमान? त जी। अउ मैं वहाँ बेंदरा चे कहात हूँ। जात रहेन जगन्नाथ संगी। अरे, ओ चिकट वाले तेला देखता। अउ आधा बीच में सेंक दिस हनुमान रे। हाँ। पर के बेटी, पर के। ले, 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 वो तो सगा। सगा मन ला तैयारी करवा। ए सगा। हाँ। अरे कति जले नाचत कूदत रहू जी। अरे वो चलत कहाथों सगा। अरे टाइम होथे। एक काम करो सगा, हाँ। लगन के तैयारी करो। चले ठीक हे, मैं लगन के तैयारी करवात हूँ। आओ। ए टूरी हो। ये टूरी, ए हमर का टूरी कथो, आ तो, आ टूरा मन के कपड़ा ल पहना नो। ए जी दमाद, कपड़ा लत्ता ल जल्दी पहना। मउर अउ बांध कपड़ा लत्ता ल पहना। बर तर खड़े हे बरतिया, बर तर खड़े हे बरतिया, तिली में तरी खड़े हे। अइसन सैया निरमोहिया, अइसन सैया निरमोहिया, कि चलो चलो कहने बरात। दाई मोरे रोवत हे महल मा, दाई मोरे रोवत हे महल मा, कि ददा मोरे रोवत मा। दाई तोरे रोवय नोनी घर घर, दाई तोरे रोवय नोनी घर घर के, ददा तोरे रोवय गंगा धार। कि ददा तोरे रोवय गंगा धार। कि ददा तोरे रोवय गंगा धार। ददा तोरे रोवय गंगा धार। सुनो सगा, आओ सगा। अब ये लगिन दगिन तो होगे सगा। सही बात हे सगा। अउ कोई बात होही ते बोल ना सगा। सुनत हस सगा? हाँ। अउ का बात ला बोलहूँ सगा? अब हमर बिदा के तैयारी ला करते हो, अइसे कहिके मैं बता सगा। ये तो बढ़िया के बात हे सगा। सुनत हो बेटी हो, आज तुमन मोर घर में रहो बेटी, आज तुमन मोर लिए पहुना हो गए बेटी, पहुना हो गए। बेटी, जइसे अपन बाप ला बाप समझत रहेव, वइसने अपन ससुर ला बाप के तरह मानहू बेटी हो। अपन ननद ला बहिन के तरह मानहू, अपन देवर ला भाई के तरह मानहू बेटी हो। हाँ, जो घर में जात हो, अरे वो घर ले मरे निकलहू, फेर वो घर ले जिंदा मत निकलहू। ये तुहर गरीब बाप के वचन हे बेटी हो। आज अपन पति ला देवता के समान मानहू बेटी हो, देवता के समान मानहू। सुनत हस सगा? हाँ सगा। चलो, अब तो हमन ला काहे जाए बर देरी होही। सही बात हे सगा। सुनत हस सगा? हाँ। अब बिदा ला त करे बर करत हस सगा। हाँ। लेकिन मैं हा देखथों, ते जुच्छा जुच्छा दिखथे सगा। जुच्छा जुच्छा? हाँ सगा, न तो हमला आलमारी दिखे, न टीवी दिखे, न तो पंखा दिखे, न साइकिल दिखे सगा। सगा, ते कइसन टाइप के बात करत हस सगा, मोला समझ में नइ आत हे समधी महाराज। ते लगथे, ते मोला दहेज के बात न करत हस, तइसे लगथे सगा। वाह सगा वाह। अरे बेटी के दर्द का होथे सगा, तोला अभी तोला पता नइ हे सगा। काबर तो एकरे बेटी रहितिस सगा, तब जानते बेटी के 16 सिंगार कतना होथे। वाह सगा वाह, मैं समझे रहेंव, आज मैं तोला 16 आना कन्या देथों, वही हमर सब खुश रहिही सोचे रहेंव। ते मोला शर्मिंदा मत कर सगा। वाह ददा वाह, ते का कहत हस ददा? ये फ्रिज, ये अलमारी, ये कूलर, ये पंखा, ये तो चार दिन के जिनिस हे ददा। ये हमला काम नइ आय ददा, ये हमला काम नइ आय। काम आही त इकर मन के मया पीरित काम आही ददा, इकर मन के मया पीरित काम आही। ये सब चीज चार दिन के दिखावा हे ददा, ये तो फूट जाही, टूट जाही, ये कोई काम नइ आय ददा। वाह बेटा वाह, आज मैं तोला समझेंव बेटा। मैं तो सोचत रहेंव कि मोर बेटा हा लेड़गा हे, कोंदा हे कहिके, लेकिन आज मोर आँखी अब पीछू डहर रिहिसे, ओला तैं आगू डहर लाय बेटा। दहेज, दहेज तो कानूनन अपराध हे ददा। सही बात हे बेटा, ये दहेज हा कोनो काम के नो हे बेटा। हमला 16 आना कन्या मिलिस, ओतरी में हमन खुश हन बेटा। ओला माफी कर दे सगा। नहीं सगा, अब हो जाथे सगा। ले सगा, जय जोहार। अपने पति ला देवता समझ के पूजा करो दिन रात वो दीदी मोर। पति हवे 16 सिंगार वो, पहिली वो राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार वो दीदी मोर, राजा हवे 16 सिंगार। अपन पति ला देवता समझ के पूजा करो दिन रात वो दीदी मोर। पति हवे 16 सिंगार वो दीदी मोर, राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार वो दीदी मोर, राजा हवे 16 सिंगार। पति हवे 16 सिंगार वो बहिनी मोर, राजा हवे 16 सिंगार।